ये सवेरे सवेरे सज धज के अप्सरा के लेके कहाँ जाता रहा? ले जाता नहीं भैसा लगे चल बू। चल हट, तोरा तो मुँहे लगावल बेकार बा। मुंह का के लगे लिपस्टिक ला भरा जाई। साउंड टेक 7 एक्शन। भैंसी दिखाई दे रहल बा। ई तो खेसारी भाई बारन। का खेसारी भाई भैंसिया के लेके कहाँ जाई तरह? खेसारी भाई ई कौन भाषा बोल रहल बा? का भौजी आदमी के गोबर की भैंस के? का खेसारी भाई देख रहल बार तो बहुत भौजी से पूछ रहल बार। का हो राजू? ये सवेरे सवेरे सज धज के अप्सरा के लेके कहाँ जाता रहा? का भौजी भैंसी के अप्सरा बोल रहल बारू? ये सवेरे सवेरे सज धज के अप्सरा के लेके कहाँ जाता रहा? का भौजी खेसारी भाई सज धज के दिखाई दे रहल बार? ले जाता नहीं भैसा लगे चल बू। चल हट, तोरा तो मुँहे लगावल बेकार। भौजी ना जइहन खेसारी भाई, भौजी माना कर रहल बारी। और वो जो लाल वाला बटन है उस पे भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। ले जाता नहीं भैसा लगे चल बू। चल हट, तोरा तो मुँहे लगावल बेकार। भौजी मुंह लगावल बेकार बा तो काहे ला खेसारी भाई से मुंह लगा रहल बारू? शंभू चाचा प्रणाम। प्रणाम प्रणाम। आराम से खेसारी भाई आराम से। तोहर शंभू चाचा अभी देह दबावे में व्यस्त बारन। शंभू चाचा प्रणाम। प्रणाम प्रणाम। खेसारी भाई भैंसी के चुंदरी ओढ़ा के ले आई बारन। भैंसिया हमारा तो सचिला के कान फर ले बिया, बड़ा पसीना आतिया, बर्दवावे के बा। ठीक बा खेसारी भाई काम हो जाई। चाचा दाम बता दो खेसारी भाई के। ऊ कलुआ के 100 रुपया, ओरा के 200 रुपया और सुखना के 300 रुपया। दाम तो सुन ले खेसारी भाई। कौन पसंद बा देख लो। रोका पूछ क्या बतानी। हाँ ठीक बा। बाहर खेसारी भाई भैंसी के बारे में मानदान कर रहल बारन। रोका पूछ क्या बतानी। हाँ ठीक बा। ठीक बा खेसारी भाई पूछ लो। अब हुआ चली। खेसारी भाई एकरा भुअरा ना चाही। छोटुआ चली। कलुआ चली। छोटुआ कलुआ इहो ना चाही, भैंसी माना कर रहल बारी। तो एगो बाटे, हाँ ओकर नाव बा खेसारी। सारी। अरे खेसारी भाई नाम सुन के भाग काहे रहल बार? पहले चाचा के पूरा बात तो सुन लो। हम कमाइले बानी देहब ना, इतना चुनरी उनरी किन के लेल बानी ओकरा सुहाग रात खातिर। चुंदरी खरीद के मत बोलो खेसारी भाई। हम कमाइले बानी देहब ना, इतना चुनरी उनरी किन के लेल बानी ओकरा सुहाग रात खातिर। खेसारी भाई भैंसी के दुल्हन बना के ले आइल बार। बड़ा जोर शोर से ताम झाम बाज रहल बा। सुनीले बड़का नामी हवा देखावा तनी खेला। का खेसारी भाई भैंसा के ऊपर फूल डाल रहल बार? सुनीले बड़का नामी हवा देखावा तनी खेला। भैंसा भैंसी के मैरिज करा रहल बार का खेसारी भाई बड़ा खुश नजर आ रहल बार। कि दुल्हन इंतजार में तोहरा कब से बाड़ी खड़ा। का खेसारी भाई भैंसा के समझ में नहीं आवत, थोड़ा अच्छा से समझावा। का खेसारी भाई ऐसे काहे शर्मा रहल बा? भैंसा भैंसी के मिलन हो गइल का? कैसा लगा मेरा मजाक?